राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला विष्णोई वालो हाड़ो हीड़ने रो तरीको। तो यूं तो काई है वो सीलियोड़ो ज आया करे, कलियां इनी जुड़ियोड़ी आया करे, पण इन काई है चीण लगावणी पड़े आपां ने, एन इन मायने हल भरना पड़े। इन हाड़ा री लंबाई आवे आपां रे 40, मगजी इने लागेड़ी आवे, एन लंबाई आवे 40। तो इने आपां ने कम करनो पड़े, तो मने ओ चाहिए 38, तो इनी चीण हमेत 38 चाहिए, तो इतो इतो मैं इने कटिंग करूं। जैसे आ दो पट्टी है नी, आ आपां ने राखणी जरूरी है, क्यों वो इन मायने इतो दिखणो चाहिए हाड़ा रे मायने। तो वीडियो पूरो देखजो। म्हारा चैनल ने सब्सक्राइब नहीं करे तो घंटी वाला बटन दबा चैनल सब्सक्राइब कर दीजो, ताकि नया नया वीडियो आपने पहुंच सके। अने आपरे ही किनी हाड़ो ने हिड़ावणो रहे तो आप ऑनलाइन ही भेज सको कपड़ो। म्हारे इंस्टाग्राम पेज बणियोड़ो है मंजू सिलाई क्लासेज हूँ, एंड ऑफलाइन ही आप सिला सको। तो हमें आपां ने काई करनो है, अगर आपां ने लंबाई हली है तो कटिंग करनी है, ओ कपड़ो म्हारे कने बच जाई तो इनो आपां सिलाई खोल देवां, एंड पछे इन कपड़ा री आपां चीण लगाई लेवां तो घणो बढ़िया लागी। एंड कमर रे हिसाब हूँ नाप ने आपां ने चीण लगावणी है तो इन मायने हल भरियोड़ा ही बढ़िया लाग्या करे, तो आपां हल ही भर देवां इनमें। तो आपां ने कटिंग करनी है, तो यूं दोलड़ो चालड़ो करन कटिंग करूंला, तो काई लेणा थोड़ी आगी पाछी हो जावे आपां ने, क्यों थोड़ो कटु ऊंचो हो जावे, कटु नीचो हो जावे, इन वास्ते आपां सीधो रखन काटनो। हमें तीन लेणा आपां ने राखणी है, एंड इन लेण रे कनु आपां कटिंग कर देवां। नॉर्मली हल भरीजिया करे इन मायने, घणा हल नहीं भरीजिया करे, क्योंकि इतो ही कपड़ो आवे। इतो मैं कटिंग कर दियो। हमें आपां ने कलियां इन कटियोड़ी कोनी है, ज्यूं ज्यूं आपां ने इन माथे पाछी आ कच्ची सिलाई लागोड़ी, इन माथे आपां पक्की सिलाई लगाई देवां। एंड इने आपां टांको उधेड़ परो इनी आपां चीण बनाई देवां। तो ओ आपां ने बाहरले तरफ दिखणो चाहिए, एंड ओ आपां ने लाल आलो बाहरले तरफ दिखाओ तो आपरी इच्छा, मायले राखो तो आपरी इच्छा। तो इन माथे एड़ा कुर्ती कांसली आया करे वेलवेट रा, क्यों कॉम्बिनेशन आवे, काम सेम आया करे। एंड गलो आपां ने इने जो दूजी कुर्तियां बनावां ने वेड़ो गलो नहीं बनावणो, इने गलो थोड़ो मोटो बनावणो है, टुकियां दिखणी चाहिए इन मायने, एड़ो गलो बनावणो चाहिए। तो इने मैं कलियां रे पूरी पाछी सिलाई लगाई दी, क्यों आ कच्ची सिलाई आया करे। एंड कमर है म्हारे 32 की कमर है, तो उन हिसाब हूँ आपां इन कपड़ा ने सीधो कर परो अन कमर हिसाब हूँ ले लां। एंड अठीनू आपां ने इंटरलॉक करियोड़ो है, फोल्ड करने जरूरत नहीं है, आपां यूं ही उलेट लेवां। चीण ने आपां नीचे रखनी है, एंड इन कपड़ा ने हाड़ा वाला ने ऊपर रखनो है। नॉर्मल नॉर्मल एकू की कली रे मायने एकू को आपां हल भर देवां। चीण रे हिसाब हूँ आपां ने हल भरना है। अगर चीण री चौड़ाई हली वे 40 अन इनी आपां ने जो है तो छोटे छोटे हल भर देना नॉर्मल, घणा मोटा हल नहीं भरना। यूं लगावणी आपां ने चीण, इने थोड़ो खेंचणो नहीं है, क्योंकि ओ अनी जर्सी रो कपड़ो है, वेलवेट ही नहीं है, जर्सी टाइप है, इन वास्ते सिलाई दोरी आवे, एंड थोड़ो आपां ने काई है कि हल ही आवे इन मायने, खेंचा के जण इन मायने चीण भंवीज जाया करे, घणो खेंचणो नहीं है आपां ने। तो चीण लगाई दी, हमें लगाई दी आपां ऊभो टेको, अठू आपां ने इतो होड़ जितो राखणो है, एंड अठू आपां ने हरू करनो टांको लगावणो। तो हाड़ो बणन तैयार होगो। इन मायने घणी टाइम नी लागे, आपां बेगो ज बण जावे, क्यों मगजी लागोड़ी रहे, एंड ऊपर लंबाई रो कटिंग करन आपां ने पाछी चीण लगावणी है। तो आप भी जरूर बनाईजो, नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताईजो, उठू मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। मिलां आपां अगला वीडियो में। वीडियो देखने वास्ते बहुत बहुत धन्यवाद।